अघोर रुद्र अष्टकम् कालाभ्रोत्पलकाल गात्रमनलज्ज्वालोद्व केशोज्ज्वलं द्रष्टान्त्यस्फुटदोष्ट बिम्बमनलज्ज्वालोग्र नेत्रत्रयं रक्ताकोरकरक्तमाल्यरुचिरं रक्तानुलेपप्रियं वन्दे भीष्टफलात्तये यगेङ्गकमले घोरास्त्र मन्त्रेश्वरं जङ्घालम्बितकिङ्किणी मणिगणप्रालम्बिमालाञ्छितं दक्षान्त्रं डमरुं पिशाचमनिशं शूलं च मूलं करैः घण्टाकेटकपालशूलकयुतं वामास्तिते बिभ्रतं वन्दे भीष्टफलाप्तये डङ्घ्रिकमले घोरास्त्रमन्त्रेश्वरं नागेन्द्रावृतमूर्ध्निज स्थितगलश्रीहस्त पादाम्बुजं श्रीमध्योकटिकृच्छि पार्श्वमभितो नागोपवीतावृतं लूतावृश्चिकराजराजितमहा हाराङ्कितोरस्थलं वन्दे भीष्टफलाप्तये ड्रङ्गिकमले घोरास्त्रमन्त्रेश्वरं धृत्वा पाशुपतास्रनामकृपया यत्कुण्डलीप्राणिनां पाशान्ये चुरिकास्रपाश दलितग्रन्थं शिवास्राह्ययं विघ्नाकाङ्क्षिपदं प्रसादनिरतं सर्वापदां तारकं वन्दे भीष्टफलाप्तये ड्रङ्गिकमले घोरास्त्रमन्त्रेश्वरं घोराघोरतराननं स्फुटदृशं स्फुरच्च लूकं प्राज्यं नृत्तस्वरूपकं चटचटज्वालाग्नितेजकवचं जानुभ्यां प्रचटत् उतारिनिकरं त्रगुण्डमालान्वितं वन्दे भीष्टफलाप्तये ड्रङ्गिकमले घोरास्त्रमन्त्रेश्वरं भक्तानिष्टकदुष्टसर्पदुरित प्रध्वंसनोद्योगयुग् हस्तग्रं फणिबद्धहस्तचरणं प्रारब्धयात्रापरं स्वावृत्त्या स्थित भीषणाङ्कनिकर प्रारब्धसौभाग्यकं वन्दे भीष्टफलाप्तये ड्रङ्गिकमले घोरास्त्रमन्त्रेश्वरं यन्मात्राचरलाक्षिताप गणवन्मर्त्याश्च वज्राचिशो भूतप्रेतपिशाच राक्षस कालनिदाता पता इव उत्सन्नाश्च भवन्ति सर्वदुरति प्रोच्चाटनोत्पादकं वन्दे भीष्टफलाप्तये ड्रङ्घ्रिककमले घोरास्त्रमन्त्रेश्वरं यद्यानोद्यत पूरुषोषितगृहग्राम स्थिरास्थायिनो भूतप्रेतपिशाच राक्षसहता निर्घातपाता इव यद्रूपं विधिना स्मरन् हि विजयी शत्रुक्षयं प्राप्नुयात् वन्दे भीष्टफलाप्तये ड्रङ्घ्रिकमले घोरास्त्रमन्त्रेश्वरम्।